करन, हा। लखेवाळो लखच, देखेवाळो देखच। लखेवाळो लखरोच। हा। देखेवाळो देखरोच। पै पै हिशोब लेवाळो छ। हा। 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 कारण शिस्तेती रेताणी जाणो जाणोच। कारण, हा। लखेवाळो लखच। आपणे कन काई छेनी। हा। आपणे हातेरो काई छेनी। छेनी, छेनी। ये सूत्र करेवाळो ऊ छ। भगवंता परमेश्वर छ। हा, ऊ धरती जोपासना करीस। हा। आकाश पाणी पाडरो छ। पाडरो छ। तमा हमारो काई छे? काई छेनी। काळाच्या ओढी पडेल बा जेव्हा, सोडवेना तेव्हा माय बाप. कना काळ झटको मार देर। हे पडवतो छेनी। जेव्हा आले देवाच्या मना, हा, तिथे कोणाचे चालेना. तिथे कुणाचे चालेना. चालेना. करता करिता ऊ पवित्र परमात्मा छ। हा। आपण पतंग छा, आपणो धागा ओरे ओरे हातेम छ। पण काई दिनो छ? हा। हा? हा। हात दिनो तोन दान करेन, हा। पग दिनो तोन धाम करेन। जरा सुदो घाली तो खुळो करच। दिनो तारो हिशोबाला जरा। हा, कान दिनो तोन। अशा प्रकारे ती जीवन छ। हा। अन मनक्यार जीवनेर हित करी चाय। करी चाय। हा। करताणी लेलेरा भावी, हा। हवेताणो बोलो, हा। जो जो आपल्यास ठावे तो तो इतरास सांगावे, शहाणे करून सुनावे। सुनावे। हा। सवार अमरावतीन जायस। हा। रातेर फेटरानी होतो। हा। कारण हवेताणो बोलो, एम शब्देर अपशब्द वेगे भी। भाई बहिणेरो। चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला, भाऊ बहिणीची जणू असो थोर माया। याडियो। हा। तमेन ई संधीचे नाम जर कमायेर वे तो। हा। 10-10, 20-20 रुपया जे काही छे पण तो दे दो महाराजेन। हा। महाराज पिसा लच, गहू लच, जार लच। युट्यूब चालूच करन केरो छु। हा। नाही तो पिसा पिसार पण काही अपेक्षा छेनी। महाराजेन काही पिसार काही घाटोच छेनी। हा, तमार जर नाम जगेर माई देखच लोकांना। हा। हा। पिसा देना को। हा। सवार तमेन हम पिसा होटो दे देवाळा छा। हा। फक्त युट्यूब तमारो नाम करे तो तम पिसा दो। हा। पिसा सवार तमेन 7 वाजता तमार तमेन होटो मळ जाय। पिसा न रे तरी दाळ बी चालच। दाळ चालच महाराजेन, गहू, ज्यार, बाजरा। हा। रूमू वेतनी महाराजेन चालच। काही चालच। काही चालच महाराजेन। कारण एक भाई बहिणीरो भजन लेवाळो छु। हा, हा। चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला. हा. भाऊ बहिणीची थोर अशी जणू माया. हा बरं. कृष्णाला द्रुपदाची छाया. छाया. एवढी गोरमाटी समाजेम केना के रक्षा आणि हा। बंधन। हा। रक्षा आणि बंधन। जो भाई भेनेर रक्षा करतो ये, हा। तो भाई छ न तो जगेर माई खूप असे कसाई छ। कसाई छ रे भिया। हा रे भिया। आज जरा प्रेम हेतो भाई भेनेरो, हा बरं। जिवाळो हेतो। हा बरं। तो याडी एक प्रकारे याडी बाप फुले नाही नानक्याती मोठे वगाय। हा बरं। आणि आपणेन वळण लगाय, संस्कार गोडी लगाय। लगाय। पण हा। बाळपणेती सोबत रे एक थाळी माई खादे। नानक्याती मोठे विदे। आणि जना छोरा भाईरो वाया हेगो। हेगो। उ जे आजेर काळे माई जिवाळो हेतो, हा। प्रेम हेतो भाई भेनेरो। हा, उ साळी सामू चलगो। चलो गो। हा। हा, हा, हा। कोनी क? हा। ई जमानो हेगोच। हा। कारण हा। उ भेन काही मांगेनी। हा, बरं। काही मांगेनी। काही मांगेनी। हा, बरं। तो भेनेर एकच अपेक्षा रच। हा। ए वीरा, हा। तार धन चायनी, इस्टेट, माडी हवेली चायनी रा। काही चायनी केला गो। हो? हा। फक्त एक अपेक्षा छ। आणि उ अपेक्षा मार तू पूर्ण करेस। हा, बरं। हा। हा। मने भावेती, मने भावेती, मने भावेती ढाकी आई तेरी, ढाकी आई तेरी, मने भावेती, मने भावेती, मने भावेती ढाकी आई तेरी, ढाकी आई। हे वीरा, हा। हे मोबी, हा। ई तारकंती अपेक्षा छ। हा। आणि ई गरज मार पूर्ण करेस। हा, हा। मग फक्त तार, हा, बरं। टकळी भेन भाटण छु। हा। हो? हा। पण खबर बातमी लेतो जो। हा, बरं। हो। हा, हा। उ भेन केवळ छ। हा, हा। आणि गरज पूर्ण सारेस। हा, बरं। कोनी का? हा। उ भेन ओ भाईन केरी छ। हा। हे वीरा, हा। काही केरी छ? हा। मने भावेती धाटी आई रे विनया। राखी बांधेन लाई तू रे मने भावेती। हो। मने भावेती। हा। मने भावेती धाटी आई तू रे विरैया। वा। राखी बांधेन लाई तू रे। ए वीरा, हा। कोनी क? दोई रछर वीरा एक बाप याडी। याडी। कहा करीची मुनो कडी वडी। कडी वडी। आज याडी बाप छेनी तो। हा, हा। याडी बापे छत्र छाया। वो आपणे माईती चलगी तो तू पण वीरा, हा। भुलगो रा। करताणी चालू विषय प्रिया। संगीताबाई सुरेश पवार, रेवाळ कळंबा। हे याडीरे सामती 11 रुपया बहुमान। वोर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। हा, हा। हा, कोनी क? जरा ऊ भेट केरीच वीरा। हा। तू मन टाटा बिर्ला कर देना। हा। तू मन अंबानी कर देना। हा बरं। हो? हा। पण जरी मार मालक 5000 साडी दरातो विय। वा वा। पण वो साडीम किंमत दुनी रा। दुनी, दुनी। तार 100 रुपया साडी। हा वा। हो। एके प्रकारे म वन सेरावू छु। वा वा। वन संदुके मेलू छु। हा। की मार भाई मन साडी दराय। दरायो। म शेजारी पाजारीन पूछू। पूछू। हावडी। कारण ऊ डगडी भेन। हा। एक याडी बापेर छत्र छाया जर चलगी। वा वा। तो ममता पुरायवाळ। हा। मया दया लगायवाळ। भेन छ। ऊ भेन छ। वा वा। पण मयस काई कीदो? तो भाऊ विचारतो। हा। हा। घडी भर अतरा भजन येऊ। दर्शक याडी फक्त 5 मिनिट शांत बेठो। हा, 5 मिनिट। पिसा देरीच के? पिसा किसा देरीच के महाराज है ना? हा। दो, दो, दो। यूट्यूब नाम झाले के तमा। हा, हा। हा, सुंदरबाई जाधव, आपणे अंशेर दादी, या दादी सामती 21 रुपया बहुमान, ओर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाई जितना भाई आशीर्वाद। हा, हा। चालू कार्यक्रम सुरुवात। सुरुवात। कोनी का? हा। एक ममता पुरायवाळ, हा। एक माया लगायवाळ, हा। एक गोडी लगायवाळ, जना याडी बापेर छत्र छाया आपणे माईती समजाव जरा। समजाव। ऊ भेन छ। हा। आणि भेनेन काही अपेक्षा नाही भाई कंती। हा। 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 कोनी क? हा। की महेश, हा। दवाळी सनेन काही किदो। हा। हा। कनी? येर भाई साळीन घर पामणी लायो। हा। आणि भेनेन बी लायो। लायो, लायो। कोण? हा, मग। तू। लायो। हा। पण, हा। साळीर बालबच्चा my sofa सेटे। हा। साळीर बालबच्चा। My sofa सेटे। My sofa सेटे। हा। आणि भेनेर बालबच्चा। हा। 12। वसरीम। वसरीम। हा, हा, हा। कहा? हा। तो अतरा दुजो भाव वेगोच। वेगोच। जे भाई भेनेरो प्रेम हेतो साळी साळे सामू चलेगो। शाबास। कारण, हा। ऊ भेन की। हा।